मुख्यमंत्री शहरी मितान योजना के शुभारंभ प्रदेश के जम्मो नगर पालिका, नगरीय निकाय क्षेत्र म करे गे हे। इही कड़ी म काली बस्तर क्षेत्र के मुख्यालय जगदलपुर म घलो एक कार्यक्रम के आयोजन करे गिस, जेमा संसदीय सचिव रेखचंद जैन और स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रिहिन। ए बेरा म 30 मोबाइल मेडिकल यूनिट, 44 नगर पालिका क्षेत्र म शहरी मितान योजना और दू नगर पंचायत क्षेत्र म भी शहरी मितान योजना के विस्तार करे गिस। कार्यक्रम म मौजूद रेखचंद जैन ह किहिन कि शहरी मितान योजना के शुरू होए ले लोगन मन ला जाति प्रमाण पत्र, आय प्रमाण पत्र और जमीन से जुड़े दस्तावेज उनकर घरे म पहुंचा के दे जाही। एखर ले सरकार ह खुद जनता तक जाके उनला विकास के काम के भागीदारी बनावत हे। अइसने कामकाज में लोकतंत्र में जनता के अधिकार ला बढ़ावा मिलथे और लोकतंत्र घलो मजबूत होथे। कार्यक्रम में स्थानीय जनप्रतिनिधि मन किहिन कि शहरी मितान योजना से सरकार के कामकाज ला जनता तक पहुंचाए म काफी मदद मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।